गौरी सुत गजानंद की जय, पवन सुत हनुमान की जय, सभा में तुलसीदास की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। तुलसी कृत रामायण कहहु कथा अनुसार। आसन लीजे प्रेम से आयहु पवन कुमार। मानस के गंगा बोहाथे, बोहाथे गा भैया, मानस के गंगा बोहाथे। मानस के गंगा बोहाथे, बोहाथे गा भैया, मानस के गंगा बोहाथे। हो, मानस के गंगा बोहाथे, बोहाथे गा भैया, मानस के गंगा बोहाथे। मानस के गंगा बोहाथे, बोहाथे गा भैया, मानस के गंगा बोहाथे। तन उजरा लो, मन उजरा लो, तन उजरा लो, मन उजरा लो, जुरमिल डुबकी लगाओ, लगाओ गा। मानस के गंगा बोहाथे, बोहाथे गा भैया, मानस के गंगा बोहाथे। छत्तीसगढ़ माटी महतारी के कोरा म बसे पावन गांव सराईपाली के रहवइया जम्मो दाई दीदी के चरण कमल म लइका अउ सियान, अवइया जवइया, रंधइया गढ़इया, पोरसइया बटइया, जम्मो संत समाज के चरण कमल म माधुरी महिला मानस मंडली नहरगांव जिला गरियाबंद के डहर ले कोटि कोटि प्रणाम हे, प्रणाम हे, प्रणाम हे। आदरणीय मंच प्रदान करइया मोर बड़े भैया चिंताराम सेन जी के चरण कमल में भी मैं कोटि कोटि प्रणाम करत हूँ। ए गांव के जम्मो डीही डोंगर के देवी देवता के चरण कमल में प्रणाम करत हूँ। आओ मोर दीदी हो, मोर भैया हो, मानस के जेन कथा ला सुने बर आप मन यहाँ ध्यान लगा के बैठे हो, उही कथा में डुबकी लगाए के प्रयास करथन। मोर प्यारा सा यह भजन मानस के महत्व के बारे में का कहना चाहत हे, जरा ध्यान लगा के सुनो तो। मोर भजन कहत हे का? जनम जनम के मैल धोवाही, काई जमे हट जाही। जनम जनम के मैल धोवाही, काई जमे हट जाही। राम कथा के अमृत पानी पिए म जीव तर जाही। राम कथा के अमृत पानी पिए म जीव तर जाही। अउ संत दरस कर भाव भजन कर, संत दरस कर भाव भजन कर, जिनगी ल सुफल बनाबो, बनाबो गा। मानस के गंगा बोहाथे, बोहाथे गा भैया, मानस के गंगा बोहाथे। ओ, मानस के गंगा बोहाथे, बोहाथे गा भैया, मानस के गंगा बोहाथे। सूर्पनखा रावण के बहिनी, दुष्ट हृदय दारुण जस अहिनी। पंचबटी सो गई इक बारा, देखि बिकल भई जुगल कुमारा। आदरणीय सरायपाली गांव में रहवइया, आने आने गांव से पधारे सुग्घर मोर दीदी अउ भैया मन के चरण कमल में मैं कोटि कोटि प्रणाम करत हों। आओ दीदी हो, बड़ जतन करके, इतना खेती किसानी के भगदड़ मचे हे काम के, लेकिन इतना काम बूता के बीच में भी आप मन इतना समय निकालत हो, पहली बार मैं देखे हूँ आप मन के, मतलब सुनत हों कि यहाँ हर साल होथे, मैं पहली बार आए हूँ, है ना। हमर डहन ठंड के समय में करथन, दिसंबर, जनवरी, फरवरी, ओ तरफ रामायण होथे, लेकिन इतना भरे सावन महीना में आप मन रामायण कथा करवात हो, तेकर सेती आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। आपके गांव के समिति ला धन्यवाद हे, आयोजक कर्ता सदस्य मन ला धन्यवाद हे, आप मन ला धन्यवाद हे कि घर के सब्बो काम बूता ल छोड़ के यहाँ जम के बैठे हो, तेकर सेती बहुत बहुत धन्यवाद। आइए, जेन कथा ला सुने बर आप मन ह जम लगा के बैठे हो, अपन आनंद ला पाए बर, उही आनंद में डुबकी लगाए के हम छोटे से प्रयास करथन गा। अभी मैं ह मुखड़ा के भजन गात रहे हों, मंगलाचरण का गात रहे हों, त मैं कहत रहे हों, दीदी, मानस के गंगा बोहाथे, बोहाथे ग भैया, मानस के गंगा बोहाथे। मैं प्रश्न करथों जम्मो दीदी मन ला, जम्मो भैया मन ला कि ये बताओ, तुमन गंगा ल जानथो कि नहीं जानो? यहाँ काकरो नाम हे का गंगा? काकर नाम हे? हाथ उठाओ तो जरा। है, गंगा नाम के दीदी होही, दाई होही, बहू होही, बेटी होही, है ना? गंगा एक नाम भी हो सकथे गांव के, हमर दीदी, दाई, महतारी मन के। लेकिन हम अगर पुराण में देखन, सदग्रंथ में देखन, रामचरित मानस में देखन, त गंगा ह दू प्रकार के होथे, है ना? एक ठन गंगा जे अभी अभी सावन के सुंदर महीना चलत हे, भोले बाबा जी के महीना हरे ह, है नी गा? भोले बाबा के बहुत सुंदर महीना भर पूजा चलथे ए सावन महीना में। अउ उही भोलेनाथ जी के जटा में एक गंगा समाए हे, अउ वो जल के का महिमा हे, वो जल में जेन स्नान कर लेथे ना गंगा मैया में, ओकर सबो ओतकी दिन तक के पाप करम ह छूट जथे, धुल जथे, हट जथे, मिट जथे। ये हरे पहली नंबर के गंगा। अउ दूसरइया नंबर के गंगा कोन ला कथे दाई हो? हैं? तुमन देखो, बैठे हो, डुबकी लगावत हो, ये हरे दूसरा नंबर के गंगा। एला कथे कथा रूपी गंगा, जे आपके गांव में, गली में, खोर में, मोहल्ला में, सब जगह बोहावत हे, ए राम कथा रूपी गंगा, है ना? ये गंगा अउ वो गंगा का फरक हे, ले त बताओ। वो गंगा में अगर आदमी डूबता है तो मर जाता है, और इस गंगा में, कथा रूपी गंगा में अगर आदमी डूबता है तो वो तर जाता है, तर जाता है। ये इसकी महिमा है। ओकर शक्ति कतका हरे, ओ गंगा में जे नहाही त ओकर पाप ह कटथे, है ना? ओकर शरीर के पाप ह कटथे। अउ ये गंगा म जे नहाथे ना, ओकर तन अउ मन दूनों पाप कटथे कथे, दूनों, है नी वो? त वो गंगा ज्यादा पावरफुल हे कि ये गंगा ह पावरफुल हे? ले बताओ। अउ एक ठन अउ बात कहि देथों, अंतर, वो गंगा करा जाए बर तुमन ला रेल के टिकट कटाए लागही, 2-3 दिन के सफर करे लागही, तब जा करके वो गंगा ल पहू। अउ ये गंगा ला घर बैठे फ्री सेवा, है ना? तो आओ, ऐसे सुंदर मानस की कथा गंगा में डुबकी लगाने का प्यारा सा अवसर मिला, है ना? और इस पावन गंगा में आप सराबोर होएं, हम सुंदर जो है कथा प्रसंग की ओर आपको ले चलें। हमर चिंता भैया अभी कहत रहिसे, बड़े भैया हरे मोर, है नी? कल तुमन राम जनम करेव का वो? अउ राम भगवान के बिहाव घलो कर डरे, है ना? अउ भगवान के बनवास घलो हो गे हे, अइसे कथा चलिस होही, काली शुरू होए हे रामायण ह, है नी गा? आओ संक्षिप्त में हम आप ला ले चलथन, वही सब कथा ला थोड़ा सा हम फीडबैक लेथन। फीडबैक मतलब एक कन अउ याद करथन, एक एक कन, एक एक कन याद करथन, फिर जेन करा मोला मिले हे ना, वहां से फिर शुरू करबो, ठीक है? तो जैसे भगवान रामचंद्र जी तीन जगह अपन लीला करे हे, है ना? सबसे पहली अयोध्या में भगवान के जन्म लीला होए हे, है ना? और मिथिला नगरी में भगवान के विवाह लीला होए हे, और लंका नगरी में भगवान के रणांगन लीला, युद्ध लीला होए हे गा। ये तीन जगह भगवान ह लीला करिस मुख्यतः, है ना? आओ अयोध्या नगरी में हम आपको ले चलें, जहाँ राजा दशरथ विराजमान है, तीनों रानियां विराजमान हैं। ललना में झूले हो पलना, है, पलना में झूले हो ललना। और कैसे झूले? राजा दशरथ पलना ल झुलावत हे, अउ ललना मन ह पलना झूलत हे, त सारी अयोध्या के नर नारी खुशी मनावत हे। अउ का कहत हे? अजी जनम लिहे रघुरैया, अवधपुर बाजे बधैया। जनम लिहे रघुरैया, अवधपुर बाजे बधैया। तुमन ला खुशी नी लागत हे गा बबा हो? काली मना डरे हो का बर्थडे? अरे बर्थडे से याद आइस गा, हमर बबा के घलो आज बर्थडे हरे। कोन बबा गा? हमर तुलसीदास जी गा। अभी ओकरो कथा ल कबो हम, समय मिलही त, है ना? तुमन मोला रोके के प्रयास मत करे करो। अउ मैं रुकथों काबर? एदे रुक गेंव नहीं, एदे कइसे रुकेंव? तुही मन ब्रेक लगा देव मोला। कइसे ब्रेक? हाथ गोड़ ला अइसे धर के बइठे रहू त कथा के मजा थोड़े आही भैया। भगवान का जन्म हुआ है भाई, हैप्पी बर्थडे टू you नहीं कहना है? कहना है कि नहीं कहना है? अपन भाषा में। चलिए दोनों हाथ उठाइए। अजी जनम लिहे रघुरैया, अवधपुर बाजे बधैया। जनम लिहे रघुरैया, अवधपुर बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया, बाजे बधैया हो, बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया, बाजे बधैया हो, बाजे बधैया। जनम लिहे रघुरैया, अवधपुर बाजे बधैया। जनम लिहे रघुरैया, अवधपुर बाजे बधैया। मोर नजर ह सब्बो डहन जात हे। अउ एकरा बइठहूं त दिखबेच करही, है ना? कोन बजात हे, कोन नी बजात हे, ते सब दिखत हे, है ना? देखो, जब हम हाथ ऊपर करथन ना, अउ अइसे ताली बजाथन ना, त हमर एक खखोरी के पाप ह झर जथे कथे, है नी गा? खलखल ले। इसीलिए जोन जोन ला अपन पाप ताप ला झड़ाना हे, वो बिल्कुल ताली बजाही। त हमर राम भगवान के जन्मदिन होगे, कल मनाए हो बढ़िया, है नी? सोहर ओहर गीत भी गाए होहू। अब भगवान राम जब किशोरावस्था में पहुंचिस, तो विश्वामित्र मुनि लेके चल दिस ओला जनकपुर, है ना गा? अउ जनकपुर में सुंदर धनुष यज्ञ होइस। भगवान राम जो है, लेचत खेच काढ़े, कोउ न लखा देखि सब ठाढ़े। भगवान राम इतना फुर्ती से धनुष ल टोड़िस कि का पूछना हे, सब जनकपुर के नर नारी मन खुश होगे गा, है ना? अउ गाना गाए कइसे? तोड़ दिया रे रघुवर ने धनुषवा, तोड़ दिया रे रघुवर ने धनुषवा, ये तोड़ दिया रे रघुवर ने धनुषवा, तोड़ दिया रे रघुवर ने धनुषवा। सिया संग नाता जोड़ दिया रे, सिया संग नाता जोड़ दिया रे, तोड़ दिया रे रघुवर ने धनुषवा, तोड़ दिया रे रघुवर ने धनुषवा, तोड़ दिया रे रघुवर ने धनुषवा। भगवान ने धनुष तोड़ दिया तो क्या हुआ? माता सीता का विवाह राम भगवान के साथ हुआ कि नहीं हुआ? है ना? सब नर नारी गाने लगे, मंगल उत्सव मनाने लगे और कहने लगे, हरे हरे साज सजे हरे हरे रंगों में, हरे हरे साज सजे हरे हरे रंगों में, गोरी गोरी सीता नाचे सांवरे के संगों में, गोरी गोरी सीता नाचे सांवरे के संगों में। हरे हरे साज सजे हरे हरे रंगों में, अउ गोरी गोरी सीता नाचे सांवरे के संगों में। भगवान राम सांवले गा, सांवला सरकार हरे, अउ माता सीता गोरी गोरी हे, है कि नहीं? ऐसी सुंदर सीता और राम के विवाह होइस। अउ सुंदर बहू, चार पुत्र के चार बहू, धन्य हे राजा दशरथ। रानी कौशल्या, कैकेयी, सुमित्रा धन्य होगे, चार चार लक्ष्मी पाके। एक झन बहू आथे त कत्तेक अकन दइज लानथे, ले त बताओ, है नी? अउ चार चार झन आही त धर्म, अर्थ, काम, मोक्ष, चारों पुरुषार्थ ला पा गे हे राजा दशरथ। राजा दशरथ के मन में विचार आइस, अब एदे हमर दाई मन घलो बइठे हे एदे, है नी? त तुमन दाई अपन बेटा के बिहाव करथो अउ बहू ले आनथो, त 4-5 साल में बहू ह सब काम काज ल समझ जथे, त तुमन कथो न, ले न दाई, सियानिन दाई, अपने आप मुंह से निकलथे सियानिन दाई, उही ह सियानी करथे तहन। बहू ह का करने लगथे? सियानी करने लगथे। बेटा सियान हो जथे, बेटा बाप के पूरा पद ल संभालना शुरू कर देथे, त माता पिता निश्चिंत हो जथे अउ कथे, "ले दाई, आज ले घर के चाबी ल तें रख, सब्बो जिम्मेदारी तोरे।" कथे कि नहीं कहे? कहे हो कि नहीं कहे हो? अउ नहीं कहे हो त काली कहि दूहू, है नहीं गा? तब तुमन ला बहू मन बहुत सुंदर कही, मानही गुनही अउ अच्छा से। हाँ, बिल्कुल सियानी दे देना चाहिए, तुमन फ्री हो जाओ। अउ भगवान के भजन करो, टेंशन फ्री, है नी गा? त भैया, राजा दशरथ सोचिस कि अब मैं सियान हो गेंव, अब मोर बेटा बहू ल राजपाट ल सौंपहूं, अउ घोषणा करवा दिस कि कल अयोध्या नगरी में मेरे पुत्र राम को मैं राज तिलक करने वाला हूँ, राजा राम बनेंगे, मेरी बहू सीता महारानी बनेगी। ये समाचार सुन के सारी अयोध्या नगरी बड़ा खुशी से नाचने गाने लगे, धूम मच गे गा अयोध्या नगरी में, खुशियां ही खुशियां छा गई, है ना? और अयोध्या के नर नारी तुम्हर मन के असन ताली बजा बजा के सुंदर नृत्य करने लगे। आप मन ला नृत्य नहीं करना है, दोनों हाथ उठा के ताली बजाना है, ठीक है ना? कैसे? सब नर नारी का गीत गावत हे, देखो। होंगे राम जी राजा रे, हमारी महारानी सीता। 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 हमारी महारानी सीता, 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 हमारी महारानी सीता। होंगे राम जी राजा रे, हमारी महारानी सीता। होंगे राम जी राजा रे, हमारी महारानी सीता। उही समय ग्रह दशा ह बिगड़ गे गा। काकर ग्रह दशा बिगड़ गे? भगवान राम के। देखो, भगवान हे तभो ले वो नर लीला करत हे ना, इसीलिए भगवान अपन ऐश्वर्य के प्रदर्शन कहीं पर नहीं करिस, कहीं पर नहीं जतइस कि मैं भगवान हूँ। जब भगवान के ऊपर भी शनि, राहु, केतु ग्रह घेरिस, तो भगवान ला भी राजपाट मिलते मिलते रात भर में पासा पलटिस अउ बिहनिया से उठ के ओला बन जाय ल पड़िस। है ना? है कि नहीं? हाँ, तो मंथरा के बात में आकर के कैकेयी माता के दो वरदान के स्वरूप थाती में मांग करके दशरथ राजा ला जो है कैकेयी मांगिस, तेकर सेती तापस बेस विशेष उदासी, 14 बरिस राम बनवासी। भगवान राम 14 वर्ष के लिए बनवास में निकल गे। अभी मोर ले पहली मंडली इही कथा लेकन आप मन लग रखत रहिस, मैं सुनत घलो रहे हूँ, है नहीं? त सुंदर राम भगवान अकेला नी जांव कहि दिस। राम भगवान तो अकेला जाना चाहत रहिस हे, लेकिन सीता मैया कथे कि नाथ, यदि आप शरीर हैं, आप जीव हैं तो मैं आपकी छाया हूँ, है ना? शरीर है तो मैं आपकी छाया हूँ, शरीर से अलग छाया नहीं रह सकती, आत्मा से अलग शरीर नहीं रह सकता। आप यदि चले जाएंगे तो मेरा यह शरीर निर्जीव हो जाएगा, इसलिए मेरी क्रिया कर्म करके जाना। अइसे कहि दिस। तेकर सेती राम भगवान हा मजबूर होगे, सीता मैया ल भी लेगिस। अउ जहाँ राम, वहाँ लक्ष्मण, एकर जनम के जोड़ी हे। ये चारों भैया जब जनम लीन ना ददा हो, बबा हो, त राम के संग हमेशा लक्ष्मण रहय, अउ भरत के साथ हमेशा शत्रुघ्न रहय। ये दूनों के जोड़ी रहय, है ना? हाँ, श्याम गौर सुंदर दो भाई, राम भगवान सांवला सरकार, लक्ष्मण लाल जी गोरिया सरकार। उसी प्रकार भरत भैया सांवले हैं, शत्रुघ्न जी गोरे हैं। तो ये दोनों श्याम और गौर, ये सुंदर सरकार के जोड़ी हमेशा जहां जहां जाए ना, एकर जोड़ी के जोड़ी जाए मन ह। लक्ष्मण कथे, भैया, यदि आप मुझे छोड़कर चल जाएंगे तो मेरा भी आप मरा हुआ मुंह देखेंगे, मैं आपके बिना नहीं जी सकूंगा। राम कथे, जाओ, तुम अब माता जी से सलाह लेके आओ। त सुमित्रा माँ, धन्य है वह नगरी अयोध्या, जहाँ दशरथ जैसे पिता है, कौशल्या जैसी माता है, उसके अलावा सुमित्रा ऐसी छत्राणी माता रानी कहती है लक्ष्मण को कि अवध तहाँ जह राम निवासु। लक्ष्मण, तुम्हारे लिए अयोध्या वही है जहाँ राम रहते हैं। यदि राम वन में जाते हैं तो यहाँ तुमको रहने का कोई अधिकार नहीं है। मैं तो बचपना से तोला दे दे हों राम ला, ते ओकरे संग जाव, यहाँ तोला रहे कोई जरूरत नहीं, अइसे कहि दिस गा। धन्य है ऐसी माँ। लक्ष्मण लाल खुश हो गए और चलने लगे तीनों के तीनों भाई, तीनों झने चलने लगे, राम, सीता, लक्ष्मण, ये वन की ओर चलने लगे। और वन में जा करके चित्रकूट में सुंदर भगवान जो है लगभग 12 वर्ष की अवधि तक रिहिन मोर दाई ददा। 12 वर्ष की अवधि जब बीतने लगी, तो भगवान ला जान डरिन अब्बड़ झन ऋषि मुनि मन, रोज मिले बर आए, रोज मिले बर आए, है ना? तो भगवान राम अउ सीता, लक्ष्मण, ये तीनों विचार करिन, ये तीनों मिलके विचार करिन कि यहाँ हमन ला अब्बड़ झन जान डरिन हे, पहचान डरिन हे, अउ अपन काम बूता ल छोड़ के, यज्ञ इत्यादि जप तप करम ला छोड़ के ये मन ह हमन ला देखे बर आथे। काबर कि भगवान तो इतने सुंदर हे मोर दाई ददा हो, इतने सुंदर हे, मैं क्या बताऊं। जब हम रामायण गान ना बचपन में त तर्ज उठान, अभी मोला याद आ गे वो तर्ज। का गान हमन ह? हमन गान, तेरी श्यामल श्यामल सूरत राम, तेरी मोहनी मोहनी मूरत राम, मेरे हृदय में आकर बसो, धनुषधारी मेरे हृदय में आकर बसो, धनुषधारी। अइसे हमन गान गा, माने प्रभु तोर श्यामल श्यामल सूरत हे, तोर मोहनी मोहनी मूरत हे, तोला देख के मोहाय जाय ल भाथे, अतका खूबसूरत तोर अंग प्रत्यंग हे। जब भगवान जंगल में किंजरे न दाई हो, त हमर असन, तुम्हर असन मन अइसने लकड़ी लानइया, छेना बिनइया, गोबर बिनइया, तेंदू, चार, हैं, लाख, महुआ बिनइया मन देखे गा, देखे त सीता मैया ल पूछे कथे, कोटि मनोज लजावनि हारे, सुमुखि कहूँ को आही तुम्हारे। कोटि मनोज लजावनि हारे, सुमुखि कहूँ को आही तुम्हारे। सीता मैया ल कहय, ए देवी, करोड़ों करोड़ों कामदेव की शोभा को लजाने वाले, ओकर सुंदरता ला फीका करइया, ये कोन ए देवी? ये जो आगे आगे चलत हे ते कोन ए? है ना? अइसे कहिके बनवासी स्त्री मन ह, भीलनी मन ह, तेंदू चार बिनइया मन ह, लकड़ी फाटा बिनइया मन ह पूछे कथे सीता मैया लगा, त सीता मैया का कहय, ये मोर पति, एकर नाम राम ए, अइसे थोड़े कतिस। हमन आजकल ले देथन अपन पति मन के नाम, है ना? सुनो जी, पहले के मन सुनो जी भी कहय, ए जी, ओ जी कहय। अब तो का कथे, बंटी, संटी, मंटी, जो भी नाम हे, है ना? रोहन, सोहन, मोहन, ट्रेंड चलत हे। लेकिन माता सीता सुंदर जो है, अपन आंचल ला ढाक के, आंचल ला ढाक के, नैन ला नीचे करके मुस्कुरा के कहे, कहे माने इशारा म कहे कि ये मोर, ये हरे, है ना, अइसने हरे। इशारा म कहय त ओमन समझ जाए कि अच्छा, ये आपके भरतार हैं। अरे वाह, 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 बहुत सुंदर। ऐसी मर्यादा माता सीता की, ऐसे मर्यादा हमारे प्रभु श्री रामचंद्र जी की, है ना? रामचरित मानस ये ग्रंथ मोर दाई ददा हो, पूरा मर्यादा के ग्रंथ हे। रामचरित मानस के जो परिवार हैं, जो पात्र हैं, चाहे दशरथ कौशल्या हो, सुमित्रा हो, चाहे राम हो, लक्ष्मण हो, सीता हो, भरत हो, शत्रुघ्न हो, एकर मन के चरित्र ल तुमन सुनथो ना, सुनथो कि नहीं सुनो? त का शिक्षा मिलिस तुमन ल? कितना अपन धीर, धैर्य, शील, त्याग, गुण, भक्ति के प्रदर्शन करे हे इमन ह। अइसने भक्ति, त्याग, शील ला हमन ओतका धुरियत नहीं पहुंच सकन, लेकिन ओकर कथा ला सुन के हम अपन मन ला गदगद जरूर कर सकथन। इसीलिए राम कथा जो है प्रयोग का ग्रंथ है, महाभारत जो है युद्ध का ग्रंथ है, गीता योग का ग्रंथ है, लेकिन रामचरितमानस प्रयोग का ग्रंथ है मोर दाई ददा हो, है कि नहीं? एला सुन के, एक कान ले सुन के एक कान में नी निकाले के हरे हा, बल्कि एला सुनना है अउ अपन घर में जाके इस्तेमाल करना है, इस्तेमाल, वापरना है। है नहीं वो? कैसे वापरना है? बहू हो तो सास संग कैसे व्यवहार करो, सास हस त बहू ल कैसे राखो, देवरानी हस त जेठानी संग कैसे रहो, भाई भाई हो तो कैसे झगड़ा लड़ाई शांत करो, झगड़ा ही नहीं होना है। जमीन जायदाद ला लेके, हिस्सा बंटवारा लेके बिल्कुल किसी प्रकार का तनातनी नहीं होना है। ये कथा ला इचे सुन। सुने बर, सीखे बर मिलथे मोर दाई ददा हो, है ना? तो चलो एक प्यारा सा भजन, ओकर बाद फिर से हम कथा प्रसंग में आप ला ले जाए के कोशिश करबो। और हमर भजन का कहाथे देखो। सुन सुन तैं हरि कथा ला, संगवारी रे, आजा सतसंग की, आजा रे, आजा रे, आजा सतसंग की। सुन सुन तैं हरि कथा ला, संगवारी रे, आजा सतसंग की, आजा रे, आजा रे, आजा सतसंग की, आजा रे, आजा रे। काकर बर सकेलत धन ला, काकर बर सकेलत धन ला। मरे के बेरा का लेके जाबे तैं हा संग मा, मरे के बेरा का लेके जाबे तैं हा संग मा। ए तन हे माटी के ढेला, ए तन हे माटी के ढेला। संगवारी रे, आजा सतसंग जी, आजा रे, आजा रे, आजा सतसंग जी, आजा रे, आजा रे। कहाँ ते जाबे तीरथ में, कहाँ ते जाबे तीरथ में। सतसंग मा आके तैं ह डुबकी लगा ले, सतसंग मा आके तैं ह डुबकी लगा ले। इहाँ बहत हावे गंगा की धारा, इहाँ बहत हावे गंगा की धारा। संगवारी रे, आजा सतसंग की, आजा रे, आजा रे, आजा सतसंग की, आजा रे, आजा रे। सुन सुन तैं हरि कथा ला, संगवारी रे, आजा सतसंग की, आजा रे, आजा रे, आजा सतसंग की, आजा रे, आजा रे। आजा सतसंगती।